तो जय जोहार संगवारी हो, मैं हर तुहर मन के कटप्पा मामा, अउ आज मैं आप मन ला बधाई देवत हव अक्षय तृतीय के। आज अक्ति हरे, अउ अक्ति के दिन अपन भांचा मन ला दान पुण्य करे जाथे, कलसा देथे मटकी, अउ आमा, चाउर, दार, पैसा जेन बन पड़थे वो चीज़ देथे। अउ आज के दिन शादी के लिए भी शुभ लगन रहिथे। अउ आज परशुराम जयंती भी हरे, ओखरो गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। अउ आज अउ ईद मुबारक संगवारी हो। तो आज बहुत ही अच्छा मधुर बेला है, हर चीज बर बढ़िया संयोग है। अउ आज मैं ह जात हव शादी म, मोर दोस्त के शादी है, मोर दू झन दोस्त के शादी है। अउ मैं ह काखर म जांव, काखर म नी जांव, ऐसे हो गए संगवारी हो। त एक झन के म नी जाहूँ त एक झन ह गुस्सिया जही, अउ एक झन के म नी जाहूँ त एक झन गुस्सिया जही संगवारी हो। त मैं ह धर्म संकट म हव। त ऐसे धर्म संकट बहुत ही अच्छा कहानी हरे ह। जैसे आप मन नदिया के पार देखे है ना संगवारी हो शादी, तो इसने आज मैं आप मन ला तालाब के पार शादी देखाहूँ। कैसे के मोर दोस्त सुनील अउ मोर दोस्त संयोगिता दुनों झन एक दूसर ला प्रेम करत रहिस हे, अउ ओखर घर है तालाब के ओ पार, सुनील के घर है, अउ संयोगिता के घर है तालाब के ए पार है संगवारी हो। त आज दुनों झन के शादी होवत हे, त मैं ह पहिली जाहूँ बरतिया बन के आहूँ, फिर एती ले घरतिया बन जाबो संगवारी हो। अउ हमन दुनों झन कहि दे, अब मैं, सुनील, संयोगिता, हमन सब झन बचपन ले एके संग पढ़े हन संगवारी हो, बचपन के दोस्त हन हमन ह। तभी जाबो अउ शादी मुखर अउ एके मोहल्ला के भी हरन, अउ एके संग बचपन ले हमन ह पढ़े भी हन। हमन ह एक दूसर के सुख दुख के साथी हन संगवारी हो हमन ह। त जाबो उखर शादी म। त ज़्यादा दूर हे नहीं है, मोर घर ह उखर घर ले करीबन 500 मीटर के दूरी में है, अउ संयोगिता अउ सुनील के घर ह 200 मीटर के दूरी में है संगवारी हो। त बारात जाए म बड़ मजा आही, अउ आपो मन ला दिखावत हूँ उखर स्टोरी ला जा जाके उखर घर। त अभी का व्यवस्था है उखर घर म, का होवत है, आप मन ला मैं ह जाके देखाहूँ संगवारी हो, ठीक है? त चला मोर साथ। भाभी, भाभी थोड़ा इति आ जा। अक्ति के पावन पर्व म संगवारी हो, हमन महादेव के पूजा प्रतिष्ठा कर लेबो। अउ रखे हमन मरकी, बाबू ह ला के रखे हे, ओमा बाबू ह पहिली ल पानी डाल के पूजा पाठ कर लिए हे, ओखर बाद एदे हमू मन ह करत हन। त एदे संगवारी हो, पानी वानी महादेव म चढ़ा लेबो, अउ चावल ल भिंगो के रखे रहेन ओही म, तेनो ल चढ़ा लेबो, अउ फूल चढ़ा लेबो संगवारी हो। त महादेव के पूजा करे के बाद संगवारी हो, तुलसी के पौधा म पानी डाल लेबो। त आज के दिन संगवारी हो, तुलसी म के पौधा म अउ आमा पेड़ म अउ दूबी म भी पानी रितोए जाथे संगवारी हो, अउ चावल डाले जाथे। त अभी हमन ह आमा के पेड़ म पानी रितो के चावल छींच के पाँव पर लियेन। त आज के दिन बहुत ही अच्छा शुभ लगन रहिथे संगवारी हो, पूजा पाठ करे बर तो बहुत अच्छा लगन हे। अउ हम दुनों जांवर जोड़ी मिल के एदे पहुंच गे हन, दूबी के पौधा मेर पहुंच गे हन संगवारी हो। अउ आज के दिन पंडित उंडित जग मुहूर्त निकलवाए के कोई जरूरत नहीं पड़े, काहे कि आज के दिन बहुत ही अच्छा शुभ लग्न रहिथे संगवारी हो। ओखर मामी ओला अक्ति के सेती दान करत हे। आमा नहीं मिले हे का ना? पैसा। पैसा, ये रे, चिंटू के पैसा। ए, ओला रख दे बेटा, रख दे, ओला रख दे। ए ले, धर ले सब ला, पूरा सब ला धर, दोनों हाथ में धर ले। हाँ, अब ये तोर मटकी। ओला खाबे, ओला पीबे, हाँ बेटा। ले पी बेटा, पी ले, पी ले, पी ले, पी ले। पापा खाए। खुश रह, पी ले। ये दादा, आ बोल तो। खुश रह बोल दे। खुश रह बोल दे। पापा से बेटा, बोल दे तो, खुश रह। दोबारा नहीं बोला था ना, बोला नहीं से कर। नरकी से तेरे पैसा बेटा, नरकी ले खाना है। अक्ती म पुतरी पुतरा के बिहाव करे हन संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के परंपरा हरे। अउ त ओमा जेतका झन भाग लिए रहिन हे, लइका बड़े जितना झन रहेन, ओमन सब एक जगह इकट्ठा होके खाना पीना के तैयारी करत हन, अउ एके संग बैठ के तहल खाबो हमन ह। एखर से प्यार भी बढ़थे। अउ जेन अक्ती के जेन मेन कार्यक्रम हे, उहू ह सफल होगे संगवारी हो। त सब झन एक साथ बैठ के खाना खाबो। त झारा झारा नेवता हे संगवारी हो, अउ हड़िया बंद करके आहा, अउ हमरे इहाँ सब झन अंडा आलू साग खा के जइहा। तहू कहि दे अपन दोस्त मन ला, संगवारी मन ला। हाँ संगवारी, कोन कोन अंडा आलू खाता? आहा, हाय, खाए ला। हाथ ऊपर करिहा त दुनों हाथ हमर ऊपर हे भैया, हैं? तुहर तरफ से, ताकि मही खाहूँ ना ज्यादा अंडा। हर खुशी में आज बनत हे अंडा सब्जी। अउ ये दे सुवासिन मन हा। सुवासिन के तक पैसा हे। ये दे सुवासिन के तक हाथ हे ओमा। सब झन लइका मन मिला के मंगा हे। ये दे। सुवासिन मन बूता करत हे। अब बाबू लाए हे। घरतिया बरतिया सब मिला के, मतलब मेन हाथ बाबूजी के हे एमा, लेकिन लइका मन के नाम दे दिए हन ओमा। त संगवारी हो, चला सेलिब्रेट करथन, आवा मोर साथ मा। अम्मा ह करत हे दे पूजा के तैयारी, अउ नानू ल देख लेवा, ये दे झारा धर के जावत हे माता दाई हा। अंडा उंडा ठंडा करत हच का? ये दे, एहर आलू ए संगवारी हो, अंडा ला डाल दिए हे। ये दे मा देखावत हवं आप साथ म सब झन संगवारी हो। अब करहइया ला नानू ह कहत हे चूल्हा म चढ़ा दे कहिके, आगी ह भागत हे ना तेखर बर। त चला संगवारी हो, एमा ठंडा करत हे। अउ ए दे सुवासिन का करत हचो? सिलबट्टा म कूटत हंव। प्याज हे, लहसुन हे, अदरक हे, टमाटर हे। कूट के ए डोकरी दाई हे। ए दे डोकरी दाई। ए बूढ़ी दाई हे। त ए दे संगवारी हो, सब लइका मन बैठ गए हे खाए बर। अउ मैं बना डरे हंव अंडा के सब्जी। त चला आप मन ला देखावत हंव इखर खवाई ला। बिकट कचर कचर करथे गा लइका मन ह। चला। का साग खात हच नाना बली? अंडा। ए दे खेल गुड्डू डंडा, तुहर सबके प्रिय दुर्गा देवी। एती। ये दे सब झन लाइन से बैठे संगवारी हो, देखत ह, दो तो अभी ल खात हे, ओला सबर नहीं होवत हे। ए दे, यही ह सुवासा बिन मेछा के। ए दे ला सुवासा बनना रहिस गा। सिया ला, ओ टिंकी, ओ दे पदमा, ए हरे टिंकू, ए सनी खाना पोरसत हे, ओ दे नानू बैठे हे, ए दे अम्मा ह चिंटू ल खेलावत हे, अउ बांटत हे खाना सनी ह। का चीज? तोर वीडियो? हाँ, तोरो फोटो आही ओ। ए दे पदमा। ए दे लाऊ चाही खाना त दोबारा लइसे। अब ठीक हे, पर्याप्त। अब सुवासा, ए सुवासिन रहे ना, ज्यादा काम करे हे सुवासिन ह, त भूख ज्यादा लगत हे ला। त ए दे संगवारी हो, अंडा के सब्जी, अब एला निकाल लेबो अउ बांटबो। ए दे अंडा के सब्जी। तोला का नी चाही? आलू नी खाचो? त तोही ल कुदाही भालू, देखत रहिबे। चल, तोला भालू कुदाही ना दुर्गा। हव। संगवारी हो, मैं हरव तुहर मन के कटप्पा मामा। अउ जइसे कि आप मन जानत हा कि हमन अक्ती के दिन पुतरी पुतरा के बिहाव करे हन, तब कहे रहेन के रजुतिया के दिन भेजबो भई कहिके, लेकिन इमन ह अभी लेवा ला आगे हे, त इमन ह मड़वा उजाड़े ला आगे हे। दे सुवासन मन ह लड़का कोती के का करे आए हरे? का? हाँ, मड़वा उजाड़े ला आए हे इमन ह। त चला भैया, लग जाओ अपन काम में जल्दी से, ठीक है। त इही मन ला बहू बिहा के ले जाए के ज्यादा जल्दी हे संगवारी हो। त एखर कारण आगे हम तो रजुतिया के दिन भेजबो कहे रहेन भाई। त एदे संगवारी हो, मोर आँखी ह लाल लाल दिखत हे, पता नहीं का वजह से। आज डॉक्टर ला देखवाए ल पड़ही, त पता चल जाही। लेकिन आई ड्रॉप हे, ओला लगाथा मैं ह। अभी फिलहाल मड़वा के एंजॉय करा, जेला उजारत हे मन ह। अब मैं संगवारी हो गाड़ी ल धो लेथंव, एक जगह अउ जाना हे मोला। अउ कहाँ जाहूँ, वीडियो के आगे म भी बताहूँ तुमन ला, ठीक हे संगवारी हो। तो चला गाड़ी ला धो लेथन। ते संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बताए रहेंव कि हमन कहीं जावत हन कहिके, तो हमन जात हन पथरिया दीदी के, ओखर सहिनाई के, ओखर बहिनी के, ओखर बेटी के शादी होवत, मतलब भांची के मोर शादी होवत हे। मतलब 2 दिन बाद हे, लेकिन हमन ज़्यादा भीड़ नहीं लगान कहिके अभी जेन भी नेंग हे ओला देल हमन ह जावत हन संगवारी हो। तब हमन ह हो गे हन तैयार, अब हमन ह जाबो। ये तो बैठ गए हे पहली ले, ये उल्टी भस मत करे, वही डर लगत हे। ये दे अम्मा वहाँ हो गए हे तैयार, बाबू आवत हे। अब हमन निकलबो पथरिया, ठीक हे संगवारी हो। अब पथरिया में कोन मेर जाबो अम्मा? भरेवा। भरेवा। तो पथरिया ले 10 किलोमीटर आगे पीछे ऐसी हे, भरेवा जाथन हमन हा, ठीक हे संगवारी हो। तो चला आप मन चला देख ले भरेवा ला। अब उहाँ जाए के बाद आपसे मुलाकात होही संगवारी हो, ठीक हे। ये इमन ला नहीं सहे कि किसी ले करवात हे, देखत हच मोर पसीना भी निकले लगिस, तभे तो मैं इमन ला ना कहूँ लेके आना जाना नहीं चाहा, इमन ला उल्टी होथे तइसना मन ला एसी नहीं सूट करे। ठीक हे संगवारी हो, तो चला चलथन। पहुंच गए संगवारी हो। त ये दे संगवारी हो, शादी के तैयारी चलत हेवय। त सब सामान ला लॉकडाउन से पहिली लेके रख ले रहिस हेवय। सब वही में जोड़ा है। चटनी है। तीन चार ठो प्लेट वाला। मझली उझली सब चार ठन। हाँ, रखे ना, मझली वाला रखे। तोर फलदान के लोटी देखाबे का। लोटी जारे लेबो त देखाबे। एमा नहीं कुछ। हाँ, भाई, ये पबजी है, पबजी का। ममा दाई, हमर कका दाई जमाना के इसने अलमारी रथे कहिके। मैं ह सो के उठे हंव। ये दे मुंह कान धोला हन, हाथ धोला, खाना बन गे, तब खाना खाबो। चला आपो मन खा कुकरी। खाना खा के उठ गे हन संगवारी हो, अब हमन ह जाबो घर। त जेन सामान लाए हन, हमन ला दे देथन, फिर जाबो घर। ठीक है संगवारी, हमन जात हन घर संगवारी हो। अउ धूप बहुत ज़्यादा हो गए हे, त खाना भी खा डरे हन। अब घर निकलबो धीरे धीरे करके, 1 घंटा भी नहीं लगे, आधा घंटा का रास्ता है, तब चलत हन संगवारी हो। ठीक है, त एदे रास्ता म आवत आवत संगवारी हो, हमला दिखिस ऊँटवा। अउ कोन कोन ऊँटवा के सवारी करे हे, जरूर बताहा। त वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा। अब हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।